सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार भर में बाँटल गेल कानूनगो, अमीन आउ लिपिक के नियुक्ति पत्र। संसद सत्र के शुरुआते में विपक्ष कैलन वॉकआउट। 7 तारीख के झारखंड के मुख्यमंत्री पद के शपथ ले सकहत हेमंत सोरेन। कल चंपई सोरेन अपन पद से देलन इस्तीफा। बिहार में जमीन सर्वेक्षण के काम तेजी से करे के अनुरोध बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार मुख्य सचिव से हाथ जोड़ के कैलन। सेंसेक्स पहिल बेर 80,000 के पार पहुंचल। राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार लेल शिक्षक सभे 15 तक दे सकहत हन आवेदन। के पाठक आखिरकार बनावल गेलन राजस्व पारिषद के अध्यक्ष। बिहार में छोट बड़ 5 गो आउ पुल बरसात के पानी बर्दाश्त न कैलक, हो गेल ध्वस्त। कथावाचक सूरजपाल नारायण सरकार हरि जे अपना के भगवान माना हल, पुलिस के डर से फरार हो गए। हाथरस के घटना के जांच के आदेश दिल गेल है। मुख्यमंत्री घायल सभे से भी कैलन अस्पताल में जाके मुलाकात। अयोध्या में श्री राम के चरण में बिहार के उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी अपन मुड़ेठा समर्पित कर दिलन। 1 लाख से बेसी बिहार के स्नातक उत्तीर्ण छात्रा सभे के प्रोत्साहन राशि अबले लटकल है। ब्रिटेन में आज हो रहा है आम चुनाव। प्रधानमंत्री के रेस में स्टारमर हथ अगाड़ी। नेपाल में सरकार संकट में दिख रहा है। देउबा कहलन कि प्रचंड पहले देथन अपन इस्तीफा। तोशखाना मामला में पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के बरी कर देवल गेल। कमला हैरिस बन सकहथन अमेरिका के राष्ट्रपति उम्मीदवार। गया किउल रेल खंड पर अब रेल के परिचालन शुरू हो गए। टनकुप्पा पहाड़पुर गुरपा रेल खंड पर ऑटोमेटिक सिग्नल सिस्टम प्रणाली लागू कैल गेल। अतरी के मुड़ेरा गांव में कुत्ता के काटे से 40 गो भेड़ा भेड़ी के हो गेल मौत। करावल गेल है भेड़ा भेड़ी के पोस्टमार्टम। अब कुछ खेल के समाचार। आज प्रधानमंत्री भारतीय क्रिकेट टीम के विजेता खिलाड़ी सभे से करतन चाय पर मुलाकात। मुंबई में आज निकालल जाए विक्ट्री परेड। यूरो कप में तुर्की ऑस्ट्रिया के 2-1 से हरा के अंतिम 8 में जगह बना लेलक। उन्हें कोपा कप में कोलंबिया और ब्राजील के बीच मैच 1-1 गोल से बराबरी पर खेलल गेल, तैयो दोनों क्वार्टर फाइनल में पहुंच गए। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में अभी बदरी है, मानसून के बारिश हो रहा है, 1-2 दिन अब होए। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।